हेलो बच्चों, आज हम लोग कलरफुल बर्ड्स को देखते हैं और पहचानते हैं। ये रही डक। डक मीन्स बत्तख। पीकॉक। पीकॉक मीन्स मोर। पैरोट। पैरोट मीन्स तोता। ईगल। ईगल मीन्स गरुड़। ये रही क्रो। क्रो मीन्स कौवा। पिजन। पिजन मीन्स कबूतर। ऑस्ट्रिच। ऑस्ट्रिच मीन्स शुतुरमुर्ग। स्पैरो। स्पैरो मीन्स गौरैया। वुडपीकर। वुडपीकर मीन्स कठफोड़वा। हमिंग बर्ड। हमिंग बर्ड मीन्स गुंजन पक्षी। किंगफिशर। किंगफिशर मीन्स राम चिड़िया। पेंगुइन। पेंगुइन मीन्स पेंगुइन। वल्चर। वल्चर मीन्स गिद्ध। शिगुल। शिगुल मीन्स समुद्री चिड़िया। क्रैन। क्रैन मीन्स सारस। फ्लैमिंगो। फ्लैमिंगो मीन्स राजहंस। डोडो। डोडो मीन्स सुस्त दिमाग की ये पक्षी होती है। मैकाओ। मैकाओ मीन्स एक प्रकार का तोता। कैनरी। कैनरी मीन्स एक गाने वाला पक्षी। स्ट्रॉक। स्ट्रॉक मीन्स सारस। रोड रनर। रोड रनर मीन्स सड़क धावक वाला पक्षी। ये सिर्फ सड़क पे ही दौड़ती है। पिलिकैन। पिलिकैन मीन्स हवासी पक्षी। कक्कू। कक्कू मीन्स कोयल। कोकैटू। कोकैटू मीन्स कोकैटू पक्षी।